हाँ जगह सिखैले बनी वही काम करे के बा। गोनू झा बड़ा हमरे के ठोकता रे, जब उनका ससुरारी के हम ठोक देता नहीं तो पता चलता कि हाँ घूरन में कितना किल बा। हमरा पहुना के में कितना दिमाग बा। जल्दी से बड़ा अपना के नागरा बनल बने, ठगत रहता रे हमरा। हमरा डर लगता। अरे उनका सात खानदान कब हम ठगे के प्लान बना ले बने। जल्दी सुन, हमारा प्रोग्राम बा कि उनका सात खानदान के ठगल जाए, ससुरारी से शुरू करे के, ओकरा बाद उनकर बहिनौरा ठगल जाई, ओकरा बाद उनकर ममर ठगल जाई, ननहर दहर सब ठग ले। सब लोग कंगाल, हमने हो जा दोनों पहुना आसार मालो माल। क्या सिखले बन तोरा के रे? पहुना आसार गुरुदेव। गुरुदेव तोर नाम का है? भोर में कितो पढ़ो ना श्री 420 चंपतानंद जी महाराज। वाह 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 वाह। हमारा